ছাড়ি অযোধ্যা ভুবন নজর মোরে মোভা বোধন ছাড়ি অযোধ্যা नाथपु आसले भिक्षा करते किसी दिया हे साउंड के क्या करो एडु करी आपण आज्ञा कर सब 5 मिनिट भितर 100 टका 2 पद जाय ठीक अच्छे सब ठीक अच्छे एडु करी
ତାଙ୍କୁ ଦିଆ ହେଇଥିଲା ସ୍ତ୍ରୀର ରୂପବର୍ଣ୍ଣ ତେଣୁକରି ଆପଣଙ୍କର ଯୋଗ୍ୟାନୀର ରୂପବର୍ଣ୍ଣ ବିପଦ କୁହନ୍ତୁ। हे ध्यायी स्त्री गुरु पयला अरे नाबिक करे गला निर्मल सारे जोगिरा एबो भसारे सारे माने कहू हे ध्यायी स्त्री गुरु पयला बाहरी जोगी कुमार नमो नमो गाई जाई नमो नमो गाई क्षमा की भूल तार दुआर जोगी कुमार हेली बाहर बोले भाई जोगी कुमार ईश्वर है मौसा मर है भगवान पूरा घर नारीर रूप कहिबा खाई तो मोर जहा गाइबा मुई सुनिले आउ देखि आमे तिके नुआ ढांचा देबा फूल मालिका रे जिबा उठा ठोक हे गोलाप परिता मन मौसा हे गोलाप परिता मन नारी के मोर डाकिबी केने डाकिबी बेसी समय स्रोत बेसी नंबर माने लेखिले किए कवि बांका दास कोन लेखिले किरे रवि प्रिया हे जाति तो तुलसी माला जोगियानी पंडाल का घाड़ पड़े हे रवि प्रिया Hello.
রবি গলা শুভ গলা আইব তারপরে কোন মঙ্গল নাকি তোস্ত যোগের মেচকা শব্দ যোগের মঙ্গলবার আইব মঙ্গল নয়ন নারী হরি হরি মুহে সারি संसार सागरे रवि प्रिय जातीय नगरी बनरे रवि प्रिय जातीय बापारे जेहेतु समय स्वल्प मंगलवार जाके जाइए बुध गुरु शुक्र शनि रवि जहाँ अच्छी टाइम नहीं कौन करिया डाकी देवा नहीं कि देखिए माइक नाम टिके बिस्किट से डाकना इंग्लिश रे ए राजी हम था राजी ना बुरा बोला एही नेत्रा बिना भासी ए बी सी सी डी कोड जो हड़े सी जाके गला रहो पाठ पढ़िबा हे ही नेत्रा बिना भासी सीरी सारी होनारे हे ही नेत्रा बिना Aku kami makin aku kami keluar cari dana. Aku begini rahat dari bapa baru. Tapi pada kami tidak. Atau di pahat kalau semula ibu begini rahat Pita jete bile tamak samar pura kari thile. Kahi thile jaci oja. Sukare kore sukara kari. प्रति प्रकार पाइली कौन दुख सब करी तुम्हारे कहीं मत दुख जंत्रणा दे चली गला हे माँ मंगल मना खोजे उठी तुला कहीं सदा सर्वदा घंटा घरे रखी बुलावा पौड़ते घोड़ाई
ভুলি গেল তো ভুলি নাই ভুলি গেল তো ভুলি নাহি মো কিয়ে রে রাখিলা ততে পড়াতে ঘোড়াই ফেরি বাবা তাকু তোরা রাহিছি নাই কেমিতি বঞ্চিবি কেমিতি রহিবি ভুলি গেল তো ভুলি নাই ভুলি গেল তো ভুলি নাই ছদিনকু কণ্ঠ দেই ছমাস হইলা কেউ আড়ে গল নাথ বেলা বুড়ি গলা ছদিনকু কণ্ঠ দেই ছমাস হইলা কেউ আড়ে গল নাথ বেলা বুড়ি গলা এ যুবা যৌবন হেব কারণ তথাপি ভুলিনি মন ভুলি গেল তো ভুলি নাই ভুলি গেল তো ভুলি নাই ଲଜ୍ଜା ଶୁଣ ଦୁଃଖ କରିବ ପୂର୍ବ ଦଳ ଯୋଗୀ ଆଣିକି କଳ୍ପି ଆଣିଛି ଏଇଠୁ ପରିଚୟ ଦିଆଗଲା ସ୍ୱାଧୀନ ପରିଚୟ ଆଜ୍ଞା ତମରିକି ଆଉ ଟିକେ ଆଗ ବଢେଇଦେଲା ପରିଚୟ ଆଡକୁ ଯିବା ଆଜ୍ଞା ଏଇ ଯୋଉଟା ଥିବ ତ ସାମ୍ନା ସେ କାଲି ସକାଳେ ମୋ ଆଡେ ଶୁଣୁ ପରପୁରୁଷ ସେ ଚିହ୍ନିନୁ ଯାଉ ତାକୁ ବି ଆମେ କଣ ହାଡେ କୁଆଡେ ଅନଉଛୁ ମନେ ସେ ଆମ ଗାଁରେ କାଲଫଳ ଆଣିକି କହୁଥିଲେ ମୋର 2 ଜଣ ଯୋଗୀ ଆଣି ହଜି ଯାଇଛନ୍ତି ବା କୁଆଡେ ମୁଁ ପାଉନି ମୋ ଗାଁ ତୁ ଆସିକି କହୁଛୁ ମୁଁ ନାଥ କୁଆଡେ ଯାଇଛି ମୁଁ ବି ପାଉନି ଏଣୁ କରି ରାଜଚଟକ ପଡିଛି ଏଇ ଜଣକ ନାଥ କୋଉ ଗାଁରୁ ଆଉ ହାଡକୁ ଯିବାନି ପଚାରିବାନି ଏଣୁ କରି ଜଣା ପଡିଲା ତୋର ନାଥ ବୋଲି କାହିଁକି ତୁ ତା ଡାକ ଶୁଣିକି ପଳେଇଲୁ ହଗ ମଉସା କରିକି ଯିବା ডাইরেক্ট করে হ্যাঁ চলো ছিয়ালো এটা আমার নাথ পাই ফিডি এটা আমার সিডিকি ফিডি হ্যাঁ কুয়াড়ু বার বুলা আন্ডা পেয়েছি যে না এটা কিন্তু খট চূড় ভয়া দেখা যাଉଛି ইয়ে ମୋ ନାଥକୁ ମୋ ସିଟିକି ଫିଡି ହବ କି ତା ମୁଖ ଦେଖିଲେ ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ନା କିଲୋ କୁଆଡେ ପଇସା କିଏ ନେଉଛି ସଦା ସୁଖୀ ଭାବ ରୁହ କରି ହବ ନା ଏଟାକୁ ଆଜି ଟିକିଲି ବିଲି କରିବି ତା ଜୀବନ ପାଇବନି ତିରେ ନାଲି ପାନ ଖିଆ ରସିଆ ଖଣ୍ଡେ
ଯିଏ ଯାହା କହୁଛି ମାଇପ କରିବ ତା ଭଉଣୀକି ଧରି ପଳା। ଆଉ ଏଟା ନୁହେଁ ଜଗି ମୋର ଗୋ ମଉସା ମଉସା ଆଉ ଏଟା ନୁହେଁ ଜଗି ମୋର এটা সিনা শিষ্টাচার শিখিলে শিখিব এটা ভগবান পুরো গাছর মৌসাগ লাগুথিব অঠা অঠা ଶୁଣୁ ଜଣେ ହସିବେ ଯେତେ ଯାହାହେଲେ ଯେତେ ଭୁଜା ଭାତ ଖାଇଲେ କଣ ହବ ଭାତର ତଳ ଯେତେ ଭୁପା ଭାଇଥିଲେ କଣ ଘଇତା ତଳ ଶୁଣୁ ଘଇତାକୁ ପର କରିବା କି ଶୁଣୁ କାଠେଇ କୁଳେଇକିରି ନବା ମୋ ମଉସା ଦେଖିବେ ମୋ ବାପା ବଇଛି ମୋ ବାପା ଏଠି ମୁଣ୍ଡିଆ ଟିକେ କରୁଛି ବାପା ଆଉ ଚିକିମିକି ଦୁଇ ଆଖି ଦୁଇଟି ଶାମୁକା ଶାମୁକାରେ ଢଳ ଢଳ ଦୁଇଟି ମୁକୁତା ଏନା ମୋ ଉପରେ ମାନ ଅଭିମାନ କରିଛ ମୋ ଉପରେ ରାଗ କରିଛ ଚିକିମିକି ଦୁଇ ଆଖି ଦୁଇ
लुह तर देखी लुह मुला मुला किए ना बारी बुला ताकुताई तेरा की था जोरा ना एक कुता झरिले पानी दी खोपा मोटे तुम तानाटा हजी मिकी दुई आखी दुईटी सामुका सामुकारे ढल ढल दुईटी मुकुता ସାର୍ ଓ ମିଳନ ପଦ କହିଲେ ବୋଲି ମୁଁ ରାଜ୍ୟ ପଦ କହିଲି ପାଞ୍ଚ ପଦ ହେଲା କିନ୍ତୁ ମିଳନ ମୁଁ ହେଲା ଶୁଣ ମିଳନ ପଦ ଶୁଣ ଆସବର ଯିବ ଧନ ଆସବର ଯିବ ଧନ ଯାହା ଆସବର ଯୋଗୀ ଆଣିଲ ଆସବର